वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त अवाम लाइ आसानियूं पैदा करणु हुकूमत जी ज़िम्मेवारी आहे। हू तालीम जो निज़ाम बहितर बणाइणु चाहिनि था। माज़ी में तालीम ते ध्यानु न ॾिनो वियो। तालीम खां सवाइ मुआशिरो तरक़ी नथो करे सघे। छोकिरियुनि जी तालीम जो हौसला अफ़ज़ाई करणु घुरिजे। पढ़ियल लिखियल औरतूं मुआशिरे खे वधीक फ़ाइदो पहुचाईंदियूं आहिनि। बदकिस्मती सां ॿारनि जी तालीम ते ध्यानु न ॾिनो वियो। 2 करोड़ ॿार स्कूल न आहिनि वेंदा। अॻूणे वज़ीर आज़म शाहिद खाकान अब्बासी चयो आहे त जल्द खां जल्द साफ़ शफ़ाफ़ चूंडूं करायूं वञनि। सियासत में मफ़ामत या मसावत नाहे थींदी। सियासत आइन मूजिब थींदी आहे। मुल्क में एहतिसाब जो ॿिटो निज़ाम हली रहियो आहे। वज़ीर सज़ाउनि जूं अॻकथियूं करे रहिया आहिनि। नेब चेयरमैन ॿुधाए त उन्हनि वज़ीरनि जो नेब सां कहिड़ो तालुक़ आहे। काल्ह सभ खां वधीक महांगी LPG जो सौदो थियो। कणिक, दवाउनि, अटे ऐं खंड जा पैसा खाई वञो। नेब न पुछा कंदी। नून लीग पारां पाकिस्तान मीडिया डेवलपमेंट अथॉरिटी ख़िलाफ़ पार्लियामेंट समेत हर फोरम ते आवाज़ ऐं अपोज़िशन जी गॾियल कमेटी ठाहिण जो फ़ैसिलो। शहबाज़ शरीफ़ जो चवणु आहे त हू हुकूमत जी मीडिया अथॉरिटी खे रद्द कनि था, जंहिं ख़िलाफ़ हर फोरम ते आवाज़ उथारियो वेंदो। PDM हिकु अहिड़ो क़ानून आहे जंहिंखे हर फोरम ते रोकियो वेंदो। क़ानून जी तयारी में लाॻापियल धुरियुनि सां सलाह मशवरो न कयो वियो। बड़े वज़ीर शाह महमूद कुरैशी चयो आहे त उमेद आहे तालिबान नुमाइंदा हुकूमत ठाहिण में कामयाब थींदा। दुनिया ॾिसी रही आहे त हू पंहिंजे चवण ते केतिरो अमल कनि था। माज़ी में तालिबान खे अकेलो करण जो नतीजो सॼी दुनिया भोॻियो आहे। पाकिस्तान सम्झे थो त दुनिया तालिबान सां राब्ता बहाल कंदी त बहितरी जा इम्कान पैदा थींदा। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त जुलाई ऐं अगस्त दौरान टैक्स सोगाड़ी हदफ़ खां 23% वधीक रही। FBR ॿिन्ही महीननि दौरान 850 अरब रुपया उगाड़ी कया आहिनि, जेके गुज़िरियल साल जी भेट में 51% वधीक आहे। मौजूदा शरह सां हू सालियानी टैक्स सोगाड़ी जो 5829 अरब रुपयनि जो हदफ़ आसानी सां हासिल करे वठंदा। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी अॼु घोटकी पहुची रहियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी मिरपुर माथेले वेझो साहब लुंड में ज़िले सदर बाबर लुंड ऐं सरदार फयाज़ ख़ान लुंड सां भाउ जे लालणे ते ताज़ियत ऐं MNA ख़ालिद लुंड जे मांझांदी बि कंदो। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी वर्कर्स कन्वेंशन खे ख़िताब बि कंदो। सिगरेट जा इंतज़ाम निहायत सख़्त। पुलिस जी वॾी नफ़री मुख़्तलिफ़ हंधनि ते मुक़ररु। मुल्क में कोरोना वायरस सबब वधीक 101 मरीज़ फ़ौत। अंक वधी 25,899 थी वियो। 3,559 नवां केस ज़ाहिर थियण बाद 11,63,688 खां वधीक वायरस मुतासिर। 24 कलाकनि दौरान कोरोना जूं 53,667 टेस्टूं कई वयूं। मुल्क में हाकारी केसनि जी शरह 6.63% रिकॉर्ड। सॼे मुल्क मां परॾे वेंदड़ 12 साल या वधीक उमिरि वारनि माण्हुनि खे अॼु खां कोरोना वायरस खां बचाव जी वैक्सीन जो बूस्टर डोज़ लॻायो वेंदो। बूस्टर डोज़ लॻाइण लाइ परॾे वञण जा दस्तावेज़ी सबूत जमा कराइणा पवंदा। बूस्टर डोज़ जी क़ीमत 1,270 रुपया हूंदी। कराची जे इलाइक़े सोना ॻोठ वेझो डंपर फुटपाथ ते सुतल माण्हुनि मथां चढ़ी वियो। हादसे में 15 वरनि जो अब्दुल जब्बार ऐं 16 वरनि जो अरबाज़ फ़ौत। मड़ अस्पताल मुंतक़िल। पुलिस वाक़े वारे हंध तां हिकु शकी ड्राइवर खे गिरफ़्तार करे वरितो। उबावड़े मां 1 महीनो अॻु अगवा थियल चाचो भाइटो अब्दुल गनी बोहड़ ऐं रुख़सार बोहड़ धाड़ेलनि जे चंबे मां बाज़ियाब थी घर पहुची विया। घोटकी पुलिस पारां मुबैना मुक़ाबले में ॿिन्ही मुख़बिन खे बाज़ियाब कराइण जी दावा। चाचे भाइटे जे घर पहुचण ते वारसनि में ख़ुशी जी लहर। इलाइक़े में मुख़बिन जी बाज़ियाबी लाइ भुंग भरण जा चोबोल। एवर स्टाइल अदाकार सुल्तान राही जे विछोड़े खे 24 वरिया विहामी विया। सुल्तान राही 800 खां वधीक फिल्मुनि में कमु करे
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड में पंहिंजो नालो रिकॉर्ड करायो। सुल्तान राही उर्फ मौला जट फिल्मी सफ़र जी शुरुआत 50 जे ॾहाके में कई।